भाग अच्छा रहे कि हम बियाह कर लेनी। गधा नियर तो मुंह बा। तहार कौन मार विश्व सुंदरी बाबू तू तोहरो तो बंदरिया नियर मुंह बा। ढेर मत बोली। तो तू ढेर मत बोला। अरे तू लोग लड़ाई करल बंद कर। दिक्कत का हवा तोरा लोग के? इट्टा कला बीच में कहेला बोलता। एकर तो खुद चिल गोजा नियर मुंह बा। का हो अभी ले खाना नहीं खे बनल? भूख लगल बा हमरा। ए जी हमर बहुत जोर के तबीयत खराब हो गइल बा। उठलो नहीं खे जात। जाई ना मम्मी जी से कही, मम्मी जी बना दी हन। तबीयत खराब हो गइल बा। हाँ। ठीक बा। माँ तुकर तबीयत खराब बा, तू खाना बना दो। बाबू अरे बाप रे बाप, बड़ी जोर हमर कपाड़ में दर्द बा, टन टन माथा में मारता, सवेरे से उठल नहीं के जात। ठीक बा तू आराम करो आराम करो। अब का करी, माओ के तबीयत खराब बा आ इनकरो तबीयत खराब बा। आदमी रेस्टोरेंटो नहीं खे जा सकत, चले के स्थिति में नहीं खेलो। हाँ हाँ चले के हमनी के तैयार बनी सन। चली चली ना तो रेस्टोरेंट बंद हो जाई। हम धन हो गई नी तहरा ऐसन पतो के पाके। सब चीज हमरा टाइम से मिल जाता, खाए के पिए के, कपड़ा लता धो के, आयरन कर के। अब हमरा का चाही, बुढ़ापा के 2 रोटी उ टाइम से मिलिए जाता। एगो बात कही कनिया, बोली मम्मी जी। तहर बहिन नु हमरा बड़ा अच्छा लगेला, अब बड़ा मीठ बोली ओकर लागेला, आ संस्कारी भी बिया। ना होखे तो हमरा छोटका बेटा के अपना बहिन से बियाह करा दो। दोनों बहिन एक घर में रहबू लोग, प्रेम से रहबू लोग, मनो लागी। ठीक बा मम्मी जी। देखी ना ओकरे फोन आ गइल। स्पीकर पर डालो तो ओकर बोली हमरा बड़ा अच्छा लगेला। हेलो। हाँ दीदी आज मार्केट जाइबे? ना बहन आज ना जाएम, उ मम्मी जी के तनी तबीयत खराब हो गइल बा। तोर खुसट बुढ़िया के रोज रोज के नाटक हो गइल बा। हम राती तो जमल घोटे घोट के पिया दी। अरे ना ना, अभी मम्मी जी तोरा से रिश्ता पक्का करवावे के कहत रही हमरा देवर से। बस रहे तो तू इतने दिन झेल ले, हम ना झेल पाए। हम तो एक ही दिन में खत्म कर। हेलो। हाँ माँ, अई देखो साड़ी खरीदे आइल बनी सन। तेरा पतो के बुझाते नहीं कौन साड़ी खरीदल जाओ। अइला हो बताओ। मम्मी जी तनी बताई तो कौन साड़ी ली? हई साड़ी ली कि ई साड़ी ली? कितना दाम बा? एकर 4000, एकर 5000। हमर बेटा तो हमरा ला साड़ी किनता। ये ले ला 5000 वाला ललका सरिया, बहुत अच्छा बा। देखनी जी हम कहले रहनी हां कि रवर माई के पसंद बहुत अच्छा बा। हई ये साड़ी ले ली हमरा मम्मी ला। हाँ ये साड़ी का माल ले तनी सन। ते सास ला साड़ी ले वाला हमरा लगे फोन कइले हो। रख फोन जल्दी, ससुराल पर धन लुटावा पूरा। ए कनिया नहा ले बड़ू तो पूजा रूम जाके साफ कर दो। पुरियो के हर समय खाली कामे काम दिखत रहेला। नहा त ले बनी, लेकिन कह देते नहीं कि नहीं है। ना मम्मी जी नइखी नहाइले। तो ठीक बा, नइखू नहैले नु तो पहले पैखाना साफ कर दो तब नहाई हो। झूठा इंसान कहीं के। रउआ 6 महीना से कहता नहीं कि सोना के झुमका खरीद देम, आज ले ना खरीदनी। अभी के अभी चल के किनी हमरा खातिर। रुको अभी दिखाओ तनी। कि साल भर तक हम सोने के गहने नहीं खरीदेंगे, सोना नहीं खरीदेंगे। हम देशभक्त बनी, मोदी जी मना कर दिलन तो साल भर ले अब सोना ना खरीदाई, समझ लू। ए कहां पर हो? का भइल, काहे चिल्लातनी? भाई कैसन जरल भुजिया बनैले बरू, लगा कि तेले नहीं थे। अगर हम तेल खाना कम करें ना तो भी वो देशभक्ति का बहुत बड़ा काम है।
हमहू देशभक्त बानी, रउआ मोदी जी के बात मानत तनी तो हम मोदी जी के बात कैसे टाल दी। ए जी सब्जी टेस्ट करके बताई तो कैसन बनल बा। आज का बात बा, इतना स्पेशल सब्जी बनैले बारू? हाँ आज हमर भाई आवता यही ला, वही से ओकरा पसंद के सब्जी बनैले बानी। ये हमर सरवा हमेशा परिक गइल बा, आज बताओ तनी। अभी मजा आएगा ना भिड़ो। एहो नमक कम बा, 2 चम्मच नमक डाल दो। और ठीक बा जी, अब खा के देखी तो। साले जब डाकरा नमक वाला सब्जी खाइए नु तो बार बार के आवले छोड़ दिहन। ए हो अभी भी नमक कम बा, 4 चम्मच और डाल दो। अभी ले ना आयल, कहाँ रह गइल? अरे अब तो ही होई, रास्ता में होई, खिया लिया अपन स्पेशल सब्जी। सरौ खइहन तब पूछाई। हेलो हाँ दीदी, आज पापा अगुवाई में गइल बारे मोटरसाइकिल लेके, आज हम ना आ पाए। बताओ तो, तू ना आइले, हम तोरा ला स्पेशल सब्जी बना के धोइले रहनी हम। खैर कोनो बात ना, तोहर जीजा जी बारे नु उहे सधा दीहन। का जी सधा देन नु। एहो तू अपना बहन के बियाह में नहीं जा सकत, हमारे भी पैसा नहीं थे, बियाह शादी में गइला में खर्चा नु बा। जा एक कप चाय बना के ले आओ। ठीक बा, लिया आवत तानी। पैसा तो बोला ही बा, प्रेम कहनी है इनका साथे। ली चाय। उदास काहे लगा तरु? ना हम नहीं की उदास। अरे पगली हम मजाक करतनिया, तारा जरे प्रैंक करतनिया। अइला पैसा बाटे, जा खरीद ली अपना बहन के बियाह में जौन जौन तारा खरीदे के बा। धर चलल जे। कब छीन के काहे भाग गइल? आज ठीक भइल ह कि सही समय को बता देलन ह कि प्रैंक करतनी, ना तो इनकर आज टिकट कटल ही रहल।